सिविक वॉलंटियर्स भारती और नीलूफा ने दिखाई जबरदस्त जिम्मेदारी। उत्तर दिनाजपुर से खबर। दो सिविक वॉलंटियर्स ने एक सरकारी बैंक के एटीएम मशीन से 20,000 रुपए निकालने के बाद भी पुलिस स्टेशन में पैसे जमा करवा दिए। घटना के सूत्र के मुताबिक उत्तर दिनाजपुर जिले के करण दिघी पुलिस स्टेशन के दोमाहाना से ट्रैफिक ड्यूटी पूरी करने के बाद दो महिला सिविक वॉलंटियर्स रसाखाव बाजार में एक सरकारी बैंक के एटीएम से पैसे निकालने गई। उस समय उन्होंने एटीएम मशीन में 20,000 रुपए फंसे देखे। ये किसके पैसे हैं उसका कोई पता नहीं चला। तुरंत दो सिविक वॉलंटियर्स भारती सेना और लुत्फा यास्मीन ने 20,000 रुपए अपने पास रख लिए और इसके बाद करदायनी पुलिस स्टेशन को जानकारी दी। इस तरह से करदायनी पुलिस स्टेशन के ट्रैफिक ऑफिसर सुप्रतीक दीक्षित और दूसरे पुलिस वालों ने पैसा करण दिघी पुलिस स्टेशन में जमा कर दिए। करण दिघी पुलिस स्टेशन के पुलिस एडमिनिस्ट्रेशन ने कहा कि जिनके पास भी पैसे हैं, सही पहचान और सही सबूत के साथ वो आकर पुलिस स्टेशन में कांटेक्ट कर सकता है। पुलिस एडमिनिस्ट्रेशन और आम लोगों ने दोनों सिविक वॉलंटियर्स की समझदारी, जिम्मेदारी और इंसानियत की बहुत तारीफ की। कैमरे पर निर्मल के साथ हिमांशु दास की रिपोर्ट। আমার নাম জিলুফা ইয়াসমিন। কি হয়েছিল? সেই দিন আমরা ডিউটি করার পথে ডিউটি শেষ করে যাই ওর টাকা উঠানোর জন্য। তো দেখি এটিএমটায় টাকা আটকানো আছে, টাকাটা আটকে আছে। তো আমরা বলছি, দুইজন ছিল ভিতরে, দুইজন বাইরে ছিল। দুইটা মেশিন, তো একটা মেশিনে তুলছে, একটা মেশিনে আটকে আছে টাকাটা। তা আমরা আবার ঢুকে আমি আবার বলছি, টাকাটা তোমাদের কেউ উঠাচ্ছে নাকি? তো বলছে না। তা আমি আবার বললাম একে যে টাকাটা হাতে নে, হাতে নিয়ে গুণ কত আছে। গুনালাম, তো বলছে যে 20,000। ওরাকে জিজ্ঞাসা আপনারা কেউ উঠিয়েছেন? বলছে না। তখন আমরা টাকাটা নিয়ে আমরা আবার উইথড্রল করলাম আমাদের টাকা। তারপরে আমরা টাকাটা নিয়ে তখন পুলিশকে জানানো হয়। তো কোন জায়গায় পেয়েছিলেন? রসাকো এটিএম, রসাকো এটিএম, এসবিআই এটিএম, স্টেট ব্যাংক, স্টেট। হ্যাঁ হ্যাঁ। তো এবার কার তুলে দেওয়া হলো? এখন ওসি স্যারের হাতে তুলে দিলাম। কোথায় এসেছে? করণদিঘি থানায়। আপনাদের বাড়ি কোথায়? আমার